महीना हो गल हमनी के शादी के, तोर बाप दहेज से करके अभी तक हमरा के ना देला। अच्छा तमाशा बतिया बताइए। आज के बाद हमारा घर में तोर कोनो जगह नहीं की। आज के बाद तो अहिया मत हमारे घर में, निकल अपना बाप के यहाँ। भिख मांगा बाप के भिख मांगा बेटी, निकल। बाबूजी तो जल्दी अपना घरे आई, भैया नु भाभी के मारत है, पता ना का भइल बा। अच्छा ठीक बा, हम आवते बा। बेटी का बात बा हो? आ तू काहे रोवत तारू? पापा कुछ नहीं ऐसे। अरे भाई बेटा तेरा मुड़ी पर चोट कैसन हवे हो? बस किचन में काम करते नहीं तो गिर गई नहीं है। ई किचन में गिरला के चोट ना हो बेटा। तार देवर जी हमें लगे फोन कइल रहनी हो कि दामाद जी तरह के मारत नहीं। तू हमरा के बताओ उ काहे तरह के मरनी हो? पापा तू दहेज सरकार के दहेज ना देला, यही से उहाँ के मरनी है। पापा हमें घर में अब ना रहे, हमरा के अपने संगे लिए चल। अरे बेटा तू पहले खड़ा हो। अरे बेटा तू चुप रह। आज हम तरह के लेके अपने घरे चल जाए तो गांव समाज का कोई कि 6 महीने शादी भइले का लड़की के ना भइल हम भगा देला। तो हम अपन खेत बेच के ले आके दामाद जी का हम पूरा कदम दहेज। तू यही जे रहो।